नेवाः समुदायपिनिगु आन्तरिक क्षमता अभिवृद्धि यायेगु ताः तयाः नेपाल राष्ट्रिय खड्गी समाजया केन्द्रीय कार्यालयं 82 अंकया ज्याझ्वः याःगु दु। यलया पुल्चोकय् न्वचु कला, उद्घोषण, नेतृत्व विकासनिसें संस्थागत संरचना सम्बन्धीया क्षमता विकास ज्याझ्वः वंगु जेठ 23 गतेनिसें सुरु याःगु खः। समाजया दुजःनिसें थीथी संस्थाया पदाधिकारीपिन्त लक्षित याना जूगु ज्याझ्वःयात म्हिगः समापन याःगु दु। थ्व झ्वलय् मुछ्याञ्जे नन्दकिशोर शाहीं ताःईनिसेंया थःपिनिगु संस्थायात आजु पूवंकूगु प्रतिक्रिया बियादिल। समाजं थः समुदायपिनिगु आर्थिक, सामाजिक क्षमता वृद्धिया निंतिं कुतः यानाच्वंगु जानकारी बियाः वय्कलं जिल्ला समन्वय समिति ललितपुरं तालिम ज्याझ्वलय् समन्वयकारी भूमिका म्हितादीगुलिं सुभाय् तकं बियादीगु खः। तालिम ज्याझ्वः ताःलाकेत जिल्ला समन्वय समिति महिला विभागया न्वकू मय्जु भगवती शाहीं तकं ग्वाहालि याःगु धयादिसें वइगु इलय् नं थज्याःगु ज्याझ्वलय् सहकार्य यायेत इनाप यानादिल। तालिम समापन ज्याझ्वलय् सहभागी जुयादीम्ह यलया एलडिओ हेमराज भुसालं तकं समुदाय केन्द्रित ज्याझ्वः उपलब्धिपूर्ण जूगु धयादिल। क्षमता अभिवृद्धि ज्याझ्वलय् थ्यंमथ्यं 35 म्ह प्रशिक्षार्थीपिनिगु सहभागिता दुगु खः। ज्याझ्वःयात मिलन खड्गीं संयोजन यानादिल।